गांव देहात वाला आदमी के वीडियो में आप मन के स्वागत है। आज जो है संझा होवत होवत जो है ब्लॉग के शुरुआत होवत है। और आज जो जाना है अपन ला दुर्ग मा योगी डांस एकेडमी मा, योगी भैया हा गाना बनाए है, तेकर प्री लॉन्चिंग हावे, तो वहीं जाना है और जो है धूम मचाना है। तो का का होने वाला है, आप मन ह मोर साथ जुड़ सकते हो, कोनो दिक्कत नहीं है। ये दुर्ग के चंडी दाई के मंदिर। लेकिन अंदर में जा नहीं सकों, कार्यक्रम एती है। हाँ बड़े भैया, हाँ भाई, जय श्री राम भाई। अरे भाई, ये वाला सॉन्ग के होत है अपन के प्री लॉन्चिंग। प्री लॉन्चिंग है क्या? हाँ, ये भैया हरे, यही हरे। गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधि ब्लाउज और साड़ी में, आय हाय हाय हाय, एक बार जोरदार ताली बजा देनी चाहिए वर्मा के लिए, प्लीज। ये मैं एक्टिंग करना है और नाम दिल तेरे नाम। अरे बहुत बढ़िया बनी, बनी के बाद जोरदार ताली। बनी वाले दुल्हनिया ले जाएंगे। दिल वाले दुल्हनिया। बनी, एकदम सरल पिक्चर का नाम। तो पिक्चर का नाम मैं तेरे को बता रहा हूँ। सलमान भाई। जवान। छत्तीसगढ़ी है, छत्तीसगढ़ी। मोर छइयां भुइयां। आप सब लोगों को सॉरी लेट के लिए, लेकिन अब हम लोग जो अपनी जर्नी स्टार्ट किए थे सीजी पे, वहां से हम शुरुआत करने वाले हैं। अरे यार, सुन तो। जी सर। बहुत थकान लगत हे, कोनो व्यवस्था हे यार? देख के ओखर जवानी, सारी दुनिया हे ओखर दीवानी। सबो थकान ल भुला जबे, जब महुआ पिलाही महुआ रानी। गिरीश भाई, आओ ना, आओ ना, इधर आओ ना। आगे थे हमारे गांव से, तो गिरीश भाई को भैया, सबो बात ल बता डरे सब। ठीक है, मैं कम शब्द में बोले के कोशिश करूँ। ऐसे बहुत जन जो बोले हैं कि आदमी रहिस हे बाजू में 120 के लगभग रहे कभी है, 120 आदमी के लगभग जो है वो रहे हैं और बहुत मजा आया जो, लेकिन जो दारू आप देखे वो ओरिजिनल नहीं रहिस हे, चूना पानी रहिस हे। और जो आगी जले है, धुआं निकले है, मतलब बहुत लड़का मन जो है ओमा काम करे, रात भर जागे हैं। और पहली बार कैसे शूटिंग होथे तेला हम खुद पहली बार देखे हैं, तो अच्छा लगिस हे। और मैं का बोलूं भैया, ज्यादा टाइम नहीं लो। हाँ, एकर प्री लॉन्चिंग में बहुत सारा झन आए रहिस हे, बहुत मेहनत करे रहे। और ये गाना अभी तक के जो भी हमर गाना है, वो अभी तक ऑर्गेनिक व्यू में जात हे, हमन प्रमोशन नहीं करन अभी तक तो। और मतलब ये गीतेश भाई के सपोर्ट है, गीतेश भाई के बहुत दोस्त और फैन फॉलोइंग है। नहीं भैया, गीतेश भाई ने एक गाना ले नमन और अगले 5 दिन के अंदर 50,000 व्यू चले गए। ऑर्गेनिक व्यू में अगर बोला जाए तो गीतेश भाई के सच में बहुत फैन फॉलोइंग है। नहीं, नहीं, ऐसे नहीं है, गाना ही अच्छा अरे यार, ऐसे नहीं है। तो गीतेश भाई के लिए बहुत सारा ताली बनते हैं यार, है ना? ए, अभी तक ले सुते हे? ए, मोर बाड़ी के का रखवारी करी, पूरा गरवा खुसर गे थी। ए यो, उठ। का करो रे? रात दिन का सपना देखत रहथस यार? तोर मन मा का बसे रे? मोर मन मा, मोर मन बसिया बसे। मोर मन बसिया गोरिया। गई और उसके बाद फिर जाना पड़ा पेट्रोल। ठीक है। हम लोग ने बाइक से निकाल निकाल के पेट्रोल डाल डाल के जनरेटर चलाया है। गीतेश भाई की गाड़ी से पेट्रोल निकाला था हम लोग ने। गीतेश भाई का पेट्रोल अभी तक वापस नहीं किए। Thank you. बहुत बारिश थी और बहुत लेट से शेड्यूल हम लोग भैया, मैं हम गांव देहात वाला आदमी हूँ। शूटिंग ये डायलॉग इनका फेवरेट है। और इसी नाम से ये फेमस है। नहीं, नहीं, बात तो आप पूरा सुनो ना भैया। हाँ, बिल्कुल, सॉरी, सॉरी। कसम से यार, एक बात बताता हूँ हमला, मैं तो एक्टिंग करे के बारे में सोचे का, मैं तो देखे नहीं रहूँ भैया। तेला पहली गाना होइस महुआ रानी, ते में देखे के मौका मिलिस, और दूसरा गाना ये दे आइस, ते में एक्टिंग करे के मौका मिलिस, लेकिन मैं एक्टिंग अच्छा नहीं करूँ, ऐसे मोला लगथे, है ना? बिकट मेहनत लगथे, ऐसे आसान लगथे कि एक मिनट, सॉरी, सॉरी, एक बात बताओ, सही में गीतेश भाई के एक्टिंग देख के लगत हे आप मन ला कि कुछ कमी है? सच बताओ। मोला लगत कमी। नहीं, हमन एक्चुअल में का होथे, हमन ओवरऑल ना अपन ब्यूटी ला देखथन, मोला ऐसा लगथे, हमन जब भी गाना बनाथन ना, चाहे एक्टर एंड एक्ट्रेस दोनों बर बोलत हूँ, आप मन ना कभी भी ना अपन ब्यूटी ला मत देखो, गाना के ओवरऑल ब्यूटी का है ओला देखो। तो एक ठन और बात है ना, और ते बड़ा सुंदर दिखत भाई, ओवर टेंशन नहीं। धन्यवाद। मैं खेत में काम करइया आदमी भी है। ए देख, खेत में काम करत अतका गोरा है साले, मैं इसी काम करत हूँ, करिया हो गया। नहीं, सही में तो देखे नहीं है। तो एक ठन बात हो, आप सबको कोई बोला था वो, यूट्यूब का चाहथे यार हमर मन से? इतना डेडिकेटेड बंदा, अंग्रेजी बोला के, जुझारू आदमी, इतना गाना बनाथे, इतना गाना बनाथे, भगवान कसम कैसे बताऊं कितना गाना बनाथे। एक ठक तो ऐसे वायरल हो कि हमर योगी भैया रायपुर के का पूरा मतलब जाने कि यही बंदा कोई नेतागिरी में रहती, भगवान कसम विधायक बन के छोड़ दे। तो यूट्यूब ले निवेदन है, मोर बात छत्तीसगढ़ी में समझ आत होही त एक आध ठक ला चढ़ा भाई। तो ठीक है, सबो टीम ला अउ एक बार धन्यवाद। अउ योगी भैया ला, अउ आप आगे कहूँगा, भैया, आपके साथ में हैं। योगी भैया, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। हमारे साथ, और सबकी एक मेहनत है जिसको लेके हम लोग कंप्लीट करते हैं चीजों को। आउटडोर शूटिंग केरल में होए छत्तीसगढ़ी गाना।